आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि सर्वश्री पुरुषोत्तंग्रे स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि श्री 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 स्वाहा तर्पयामि आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगी श्री सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि श्री पुरुषोत्तंग्रे स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि नमो मा स्वाहा तर्पयामि आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि श्री पुरुषोत्तंग्रे स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि तर्पयामि तं स्वाहा तर्पयामि आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि सर्वलोकशंकरी सर्वमेघमाय स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन श्री भीमायन तर्पयामि जी स्वाहा तर्पयामि आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहारी सर्वमग्रंथि क्लीं भीं सर्वराजशंकरी सर्वश्री पुरुषशंकरी सर्वदोषमुखशंकरी सर्वदोषशंकरी सर्वलोकशंकरी सर्वमङ्गलं स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि स्वाहा तर्पयामि आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि सर्वराजशंकरी सर्वश्री पुरुषशंकरी सर्वदोषमुखशंकरी सर्वदोषशंकरी सर्वलोकशंकरी सर्वमङ्गलं स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि री स्वाहा तर्पयामि आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे सर्वमग्रंथि सर्वराजशंकरी सर्वश्री पुरुषशंकरी सर्वदोषमुखशंकरी सर्वदोषशंकरी सर्वलोकशंकरी सर्वमङ्गलं स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि सर्वजन मनोहरे स्वाहा तर्पयामि आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन माట్లాడితే ओम आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि सर्वराजशंकरी सर्वश्री पुरुषशंकरी सर्वदोषमुखशंकरी सर्वदोषशंकरी सर्वलोकशंकरी सर्वमेघमाय स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि नमः आनंदमं क्लिद्रो क्लीं स्वाहा तर्पयामि नमः आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि सर्वराजशंकरी सर्वश्री पुरुषशंकरी सर्वदोषमुखशंकरी सर्वदोषशंकरी सर्वलोकशंकरी सर्वमेघमाय स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि नमः ह्रीं तर्पयामि नमः आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि सर्वदोषशंकरी सर्वश्री पुरुषशंकरी सर्वदोषमुखशंकरी सर्वदोषशंकरी सर्वलोकशंकरी सर्वमङ्गलं स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि नमः ह्रीं स्वाहा तर्पयामि नमः आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि सर्वदोषशंकरी सर्वश्री पुरुषशंकरी सर्वदोषमुखशंकरी सर्वलोकशंकरी सर्वमङ्गलं स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि नमः श्रीं स्वाहा तर्पयामि नमः आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि सर्वराजशंकरी सर्वश्री पुरुषशंकरी सर्वदोषमुखशंकरी सर्वलोकशंकरी सर्वमेघमाय स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि नमः सर्वराजशंकरी तर्पयामि नमः आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि सर्वराजशंकरी सर्वश्री पुरुषशंकरी सर्वदोषमुखशंकरी सर्वदोषशंकरी सर्वलोकशंकरी सर्वमङ्गलं स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि नमः सर्वश्री पुरुषशंकरी स्वाहा तर्पयामि नमः आनंदमं क्लिद्रो नमोते श्री मातंगेश्वरी सर्वजन मनोहरे द्रोमग्रंथि सर्वश्री पुरुषशंकरी सर्वदोषमुखशंकरी सर्वलोकशंकरी सर्वमेघमाय स्वाहा सौक्लीमंत्री भीमायन तर्पयामि नमः सर्वदोषमुखशंकरी स्वाहा तर्पयामि नमः
निजमं नमोते श्रीराजमातंगीश्वरी मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः सर्वमृगवदंकरी स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही श्रीपुरुषोदंकरी सर्वलोकोदंकरी सर्वमेस्मने स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः सर्वदत्तोदंकरी तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही श्रीपुरुषोदंकरी सर्वलोकोदंकरी सर्वमेस्मने स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः सर्वलोकोदंकरी तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि सर्वमुखरंजनी श्रीपुरुषोदंकरी सर्वलोकोदंकरी सर्वमेस्मने स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः सा स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्रीराजमातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही श्रीपुरुषोदंकरी सर्वलोकोदंकरी सर्वमेस्मने स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः मे स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही सर्वदोषमग्रही स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही सर्वदोषमग्रही सर्वलोकोदंकरी स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः सा स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही श्रीपुरुषोदंकरी सर्वमेस्मने स्वाहा तर्पयामि नमः या स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि वसंकरी सर्वदत्तोदंकरी सर्वलोकोदंकरी सर्वमेस्मने स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः स्वाहा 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 तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही श्रीपुरुषोदंकरी सर्वमेस्मने स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी सर्वजनमनोहरि द्रौमकृतनिग्रही सर्वदत्तोदंकरी सर्वमेस्मने स्वाहा सौक्लीमंत्री भीमां तर्पयामि नमः स्वाहा तर्पयामि नमः आनंदमोदे श्री मातंगीश्वरी
सर्वजन मनोहारे द्रवमुग्रमिनिग्लिमिन्द्रराजोदग्रे सर्वतत्त्वदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः श्रीं स्वाहा तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्रीराजमातंगी श्रीमातंगी श्री सकल जन मनोहरि द्रवमुग्रे सर्वश्रीपुरुषोदग्रे सर्वलोकदग्रे सर्वमन स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः श्रीं स्वाहा तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहरि द्रवमुग्रे सर्वदुष्टमुग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः हरीं स्वाहा तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः ऐं स्वाहा तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः रतिं तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः प्रीतिं तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहरे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः मनोभावं तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां द्राविणभानां तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वतत्त्वदग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः द्रीं शोषणबाणां तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वतत्त्वदग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः क्लीं बंधनबाणां तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वतत्त्वदग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः भ्रूं मौनबाणां तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः सह उन्मोदबाणां तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः ह्रीं कामां तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे सर्वराजोदग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वतत्त्वदग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः क्लीं मन्मदां तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां ऐं कंदर्प तर्पयामि नमः लिंजमं लिंदो नमोते श्री मातंगीश्वरी सर्वजन मनोहारे द्रवमुग्रे श्रीपुरुषोदग्रे सर्वदुष्टमुग्रे सर्वसत्त्वदग्रे सर्वलोकदग्रे स्वाहा सौक्लीं ह्रीं भीमां तर्पयामि नमः भ्रूं
मकरचेतनां तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरराजोदङ्करे श्रीपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं तर्पयामि नमः सा मनोभावं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरन्दने क्लीं त्रिपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं तर्पयामि नमः आं भ्रामीं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहरे सर्वमकरन्दने सर्वश्रीपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं तर्पयामि नमः ईं माहेश्वरीं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहरे सर्वमकरन्दने सर्वश्रीपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं तर्पयामि नमः ओम कौमारीं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरन्दने सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं तर्पयामि नमः हरूं वैष्णवीं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरन्दने सर्वपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं तर्पयामि नमः अलूं वाराहीं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहरे सर्वमकरन्दने त्रिपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं ऐं माहेन्द्रीं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरन्दने त्रिपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं ॐ चामुण्डां तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरन्दने त्रिपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं तर्पयामि नमः तर्पयामि नमः ॐ आहा चामुण्डिकां तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरन्दने त्रिपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं तर्पयामि नमः आं लक्ष्मीं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहरे सर्वमकरन्दने सर्वराजोदङ्करे सर्वश्रीपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं तर्पयामि नमः ह्रीं सरस्वतीं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरन्दने सर्वश्रीपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं तर्पयामि नमः ओम रतिं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरन्दने सर्वपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं हरूं प्रीतिं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरन्दने सर्वश्रीपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं अलूं तर्पयामि नमः कीर्तिं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारे सर्वमकरन्दने त्रिपुरुषोदङ्करे सर्वदर्शभगवदङ्करे सर्वदत्तोदङ्करे सर्वलोकदङ्करे सर्वमेस्मने स्वाहा क्लीं श्रीं ह्रीं ऐं तर्पयामि नमः ऐं शान्तिं तर्पयामि नमः बिन्दुन्मुदे
శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహారి శ్రీపురుషంకరి సర్వదృశ్యముఖంకరి లోకదంకరి స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. ఓం పుష్టిం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహారి సర్వముఖనందిని సర్వరాజాతంకరి శ్రీపురుషంకరి లోకదంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. సుష్టిం తుష్టిం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వ మనోహరి సర్వముఖనందిని సర్వరాజాతంకరి సర్వ శ్రీపురుషోతంకరి సర్వదృశ్యముఖంకరి సర్వసత్వతంకరి లోకదంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. వామాం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహారి సర్వముఖనందిని సర్వరాజాతంకరి సర్వపురుషోతంకరి సర్వదృశ్యముఖంకరి లోకదంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. జ్యేష్ఠాం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహారి సర్వముఖనందిని సర్వరాజాతంకరి శ్రీపురుషోతంకరి లోకదంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. రౌద్రీం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహరి సర్వముఖనందిని త్రిపురుషోతంకరి సర్వదృశ్యముఖంకరి లోకదంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. శాంతిం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహారి సర్వముఖనందిని సర్వదృశ్యముఖంకరి సర్వసత్వసంకరి సర్వలోకసంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. శ్రద్ధాం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహారి సర్వముఖనందిని సర్వరాజాతంకరి శ్రీపురుషోతంకరి సర్వదృశ్యముఖంకరి సర్వసత్వసంకరి సర్వలోకదంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. సరస్వతీం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహారి సర్వముఖనందిని సర్వరాజాతంకరి శ్రీపురుషోతంకరి సర్వదృశ్యముఖంకరి లోకదంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. క్రియాశక్తిం తర్పయామి నమః. క్రియాశక్తిం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సకలజన మనోహరి సర్వముఖనందిని సర్వరాజాతంకరి శ్రీపురుషోతంకరి సర్వదృశ్యముఖంకరి సర్వసత్వసంకరి లోకదంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. లక్ష్మీం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహరి సర్వముఖనందిని శ్రీపురుషోతంకరి సర్వదృశ్యముఖంకరి సర్వసత్వసంకరి లోకదంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. సృష్టిం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహారి సర్వముఖనందిని సర్వరాజాతంకరి శ్రీపురుషోతంకరి సర్వదృశ్యముఖంకరి సర్వసత్వసంకరి సర్వలోకదంకరి సర్వమేస్మనే స్వాహ సౌక్లీం త్రీం భీమాం తర్పయామి నమః. మోహినీం తర్పయామి నమః. నమోదే శ్రీ మాతంగేశ్వరి సర్వజన మనోహరి సర్వముఖనందిని